त्रिंशाध्याय श्रीभगवानुवाच बोलन्ति प्रभुदयितारि शृणोद्धव हेतु करि सेवेद पति दुर्जबर जानई धर्मर विचार कहिला मधुर वचन तोषिला पिशाचर मन पुणी हि कहिला ब्राह्मण तू एबे धर्म कथा शुण तो आगे कहिबा बुझाई शुण तू एक मन होई मर्त्य मंडली देह धरी जे अबा दुखे दिन हरि यद्यपि न खाई ता बंश से जेबे हुई विनाश केहि न करन्ति दहन नुहई दशा क्रिया मन से प्राणी पिशाच हुई क्षुधा तृषारे भ्रमु थाई अपार काले मोक्ष होई ए कथा केबे आन लोही जे अबा धनवंत प्राणी धर्मशास्त्र पुथिब शुणी से जेबे बसन कांचन ब्राह्मणे नदियई दान अन्ते लभई एहि गति अवश्य पिशाच हुअन्ति स्त्रीमानଙ୍କ अलंकार बिक्री करन्ति जेउ नर से प्राणी बड़ दोष पाए अन्ते पिशाच रूप होए जे अबा बालकଙ୍କ धन हरन्ति करि लोभ मान महापातकी से हुजने पिशाच हुअन्ति से माने जे अबा संकट काଳରେ पर द्रव्यକୁ आशा करे ताहा जे रक्षा न करई शरण बढ़ाई न देई से लोक महापापी जान पिशाच हुए अन्ते पूर्ण जे हास्य करिण मनर पोड़ी दियई पर घर से पक्षी माने बड़ दोषी मले पिशाच हुन्ति आसी जे अबा पाप कुन डरे पर द्रव्यକୁ आश्रा करे अंधକୁ बुझा छोटा जने अपार गति जेउ माने किय बाति व्याधिमन्त एपरि लोकंकर चित्त ताहा जे नियई चोराई से प्राणी पिशाच हुई एक था ध्रुव बोली जान विधाता करिछि भियान दुर्बुद्धि करि जेउ सुत अन्याय करई बहुत पिता वचन न पाळई भल कहिले न बुझई माता पिताଙ୍କୁ न पोषिण रहई पत्नी को घेरिण एमंत भावे जेउ जन अन्ते पिशाच हुए जान ए कथा नोहे केबे आन जे अबा दियन्ति गोदान नहिले भूमि दान देव पुणी ता लोभरे हरिब से लोक महापापी हुन्ति अन्ते लभन्ति नरक गति पिशाच करे जाकु जम भुंजई अरजिला कर्म ए कथा स्वरूप अटई केबे अन्यथा नुहई जे विष्णु पूजा न करेण अन्न भोजने दिए मन विष्णु महिमा निंदु थाई अन्य देवताଙ୍କୁ सेवई ए भावे थाए जेउ लोक अन्ते से भोगई नरक समय करी न
नर्कपाल पिशाच हुए सर्वजन तू राजा विष्णु निंदा कलु अन्य देवतांकु सेविलु तेणुटी पिशाच होइलु गत जन्म दोष भुंजिलु तेबे हे नोहिला अन्यथा शुण हे पुरातन कथा पूर्वे जे केरल देशरे थिला उत्तम द्विज परे ता नाम वासुदेवपति बहुत थिला ता संपत्ति शपथ गोटी तार भ्रात एक मातार षड पुत्र बसु नामक जेउ द्विज साबत जननी तनुज तेणु ताहांकु हिंसा धरी अहंता ठाई सबु करी काळे होइला अन्योनी निज भारी जा बुद्धि घेनी ताहाकु बोले वासुदेव दिय हे मोते भागे द्रव्य आज मु जीवी भिन्न होई शुणी कोपिले षड भाई ताहांक निराश वचने ब्राह्मण वैराग्य मने कुटुंब छाड़ी करी गला अनेक ग्राम रे बुलिला भिक्षा मागिण पेट पोषी पड़िला महारोग आसी मागिले भिक्षा न पाइला से राज्य उपेक्षीण गला क्षुधारे बुलई बनरे मिलिला निर्झर गिरिरे आहार न पाई ब्राह्मण अरण्य हराइला प्राण जहु से नोहिला दहन नोहिला क्रिया विधिमान तेणुटी पिशाच होइला निराश होइण बुलिला व्याकुल होई भोक शोषे निरते भ्रमे दश दिशे एके होइछि दिगंबर आकार तेजी निरंतर किछि ही न पाइला जहु बहुत कांदिला कतहु बने बुलई छटपटे एमंत समय से बाटे आसन्ते एक ब्रह्मचारी आणु अछन्ति गंगा बारी काच घटीरे जल भरी धरी अछन्ति यत्न करी से पथे आसिबार बेले पिशाच देखिला ता डोळे आगरे ओगाळिला आसी ताहांकु बोइला रहसी पथुकी शुणिण उत्तर सेठारे रहिण निर्भर कि कार्य अछई तोहर कहसी आम्भर आगर पिशाच बोलई उत्तर तृषारे आरत शरीर बुलई अति हि तृषाए तहि कि आकुल पकाए ए बाणी शुणी पिशाचर पथुकी बोलई उत्तर धर्म प्रायिक रूप दिशे उलग्न होइछु विशेषे किंपाई ओगाळिलु आसी एथिर चरित कहसी पथुकी मुखु एहा शुणी पिशाच पूर्व कथा भणी बोलई शुण हे गोसाई जाति रे विप्र अटे मुहि बसु बोलिण मोर नाम केरल देश रे आश्रम विफले बंची थाई दिन किछि न कले दान पुण्य सकल जीवरे निर्दय लोभ कृपण दुराशय धन अर्जने मन दे नाना बाह्य करुथाई
ଗୋରସ ରାନ୍ଧିଣ ବିକ୍ରି କରଇ ମୁଏ ମାନ ସର୍ବଦା ପର ଅର୍ଥ ତୁଷ୍ଟ ଧର୍ମ ନ କଲି ମୁଁ ପାପିଷ୍ଠ ମାଗିଲା ଲୋକ ଯେ ମାଗଇ ତାହାକୁ ନିରାଶ କରଇ ସନ୍ଧ୍ୟା ତର୍ପଣ ମୁଁ ନ କଲି ଏମାନ ସବୁ ଦୂର କଲି ଅତି କ୍ଷୁଧାର୍ତ ଯେଉଁ ଜନ ତାହାକୁ ଦେଇ ନାହିଁ ଅନ୍ନ ଯେ ଅବା ତୃଷାରେ ବିକଳ ତାହାକୁ ଦେଇ ନାହିଁ ଜଳ ଅନ୍ଧ ଦରିଦ୍ର ବୃଦ୍ଧ ଠାରେ ଦୟା ମନ ଥାଇ ହୃଦରେ ଯେ ଅବା ଆରତ ହୋଇଣ ଭୟରେ ପଶଇ ଶରଣ ତାହା ମୁଁ ରକ୍ଷା କରି ନାହିଁ ପାଇବି ସଦଗତି ନାହିଁ ଅନାଥ ପ୍ରାଣୀ ଯେଉଁ ଜନ ତାକୁ ନ ଦେଲି ବସ୍ତ୍ର ଦାନ ଖରା ବରଷା କାଳେ ମୁହିଁ ପ୍ରିୟା ପାଣ୍ଡୋଇ ଦେଇ ନାହିଁ ସୁଦୟା ନ ଥାଇ ମୋ ମନେ ଗ୍ରାସ ହିଁ ଦେଇ ନାହିଁ ଦିନେ ଯୋଗରୁ ଲୋମକେ ଦେବତା ଭିଆଣ କରିଛି ବିଧାତା ତାଠାରେ ନ କଲି ତୁ ଦୟା ଏଡେ ନିଷ୍ଠୁର ମୋର କାୟା ଆଉ କଥାଏ ମୋର ଶୁଣ ସର୍ବଦା ଟାଳେ ଲୋଭ ପଣ ସୁସ୍ୱାଦୁ ପଦାର୍ଥ ମିଳିଲେ ତକ୍ଷଣେ ଭୁଞ୍ଜଇ ତା ଭଲେ ଘର କୁଟୁମ୍ବକୁ ନ ଦେଇ ଗୁପତ କରିଣ ଭୁଞ୍ଜଇ ମୋହର ଏଡେ ହୀନ ବୁଦ୍ଧି ମୁଁ ମୂଢ଼ ଏଡେ ଅପରାଧୀ ଯେ ଅବା ବ୍ୟାଧି ବନ୍ତନର ତାର ନ କଲି ଉପକାର ଜାଣି ଔଷଧି ନ ଦିଅଇ ଦାରୁଣ ଚିତ୍ତେ ରହିଥାଇ ଦେଖିଲେ ବୈଷ୍ଣବ ମାନଙ୍କୁ ନ ଯାଇ ତାହାଙ୍କ ପାଖକୁ ଆଦର ନ କରଇ ଢାଳେ ବସଇ ଦୁଷ୍ଟ ଜନ ମିଳେ ନ କଲି ବାର ବ୍ରତ କିଛି ଆଉ କି ଭଲ ମନ୍ଦ ଅଛି ତିଳ କାଞ୍ଚନ ବସ୍ତ୍ର ଦାନ ବ୍ରାହ୍ମଣେ ନ ଦେଲି ମାନ ଚନ୍ଦ୍ର ଆଦିତ୍ୟ ଗ୍ରହଣରେ କିଛି ନ ଦେଲି ବିପ୍ରବରେ ତୁଳା ମାସରେ ହେଳା କରି ଆକାଶ ଦୀପ ନ ଜାଳିଲି ମାଘ ମାସରେ ବଡ଼ ପୁଣ୍ୟ ତହିଁକି ନୋହିବେ ଭାଜନ ପ୍ରାଣୀକି ଦଣ୍ଡି ବାର ବେଳେ ମୁଁ ଦେଖୁଥାଏ ବେନି ଡୋଳେ ନୋହିଲେ ପୁଣ୍ୟ କାଳ ଜାଣି କିଛି ନ ଦେଲି ମୁଁ ଶୁଣି ହୃଦରେ ବ୍ୟାକୁଳ ନ ଥାଇ ବନ୍ଦୀ ଛଡ଼ାଇ ଦେଇ ନାହିଁ ମୁଁ କାହିଁ ହୋଇବି ମୁଖ୍ୟ ଗୋଟିଏ ନ ରୋପିଲେ ବୃକ୍ଷ ଚ୍ୟୁତ ସ୍ୱତ୍ଥ କଳ୍ପତରୁ ବୃକ୍ଷ ନ ରୋପିଲି ଏଥିରୁ କିଛି ନ କଲି ଯହୁ କୀର୍ତ୍ତି ତେଣୁ ପାଇଲି ଏତେ ଶାସ୍ତି ଧର୍ମରେ ନ ବଳାଇ ଚିତ୍ତ ନ କଲି ଚନ୍ଦ୍ରାୟଣ ବ୍ରତ ସକଳ ଧର୍ମ ତ୍ୟାଗ କଲି ଗୁରୁଙ୍କ ପାଦେ ନ ସେବିଲି କର୍ମରେ ଅର୍ଜି ଅଛି ଯାହା ଅବଶ୍ୟ ଭୁଞ୍ଜିବି ନା ତାହା କିଛି ହିଁ ଦେଇ ନାହିଁ ପୂର୍ବେ ଲୋଡ଼ିଲେ କେହୁ ଦେବ ଏବେ ସର୍ପ ପ୍ରାୟ କବନେ ଥାଇ ପବନ ପିଣ ବଞ୍ଚଇ ଏ ବନେ ଭଲ ଦ୍ରବ୍ୟ ଅଛି ତାହା ମୁଁ ନ ପାଇଲି କିଛି
विधाता देई नाही मोते मो अबा भक्षिबि केमते ए सबु दैवर कृत्य प्राणीर नुहई आयत जे अबा ज्ञानवंत लोक हरिर अटन्ति सेवक सेमाने धर्म आचरन्ति साधु संगते तांक प्रीति सुवर्ण सुरभि वसन युवती सुगंधसन कियबा भक्षिबार द्रव्य एहा जे विप्रे दान देव से जेबे गिरि शिखे जाई उत्तम पदार्थ मिलई ब्रह्म राक्षस ए बनरे भ्रम अछन्ति निरन्तरे एथकु भय तु न कर तु हि सेवक जे आम्भर जे अबा वैष्णव अटन्ति तांकर नाही किछि भ्रान्ति चामुंडा बेताल डाकिनी आबर पिशाच पुणी व्याघ्र भल्लुक सर्पमान भक्तरु देले कनयन पलान्ति भय युक्त होई भक्तकु आपद न थाई आजि तु फल मोर दीन तुम्भर पाइली दर्शन कर्म को आदरी मोहर कष्टेर किछि बने घोर जे बण दिन मोहि गली जमुना नई कूले थिली सारस कहिला समस्त दोष होइला मोर चित्त पाप छाड़िला मोर मनु सोचना न कली से दिनु तहु पथु की विचारिला सारस तोते की कहिला से कथा कह कि ना मोते पुणी सरधा मोर चित्ते प्रेत बोइला शुण ताहा तु मोते पचारिलु जाहा धोयाणी नामे सरोवर निर्मल सुस्वादु से नीर दिनेटी तृषारे आरते गली मु जलपान अर्थे एसन समये सारस आसीन होइला प्रवेश संगते भारी जाता अछि मिलिले आसी दुई पक्षी तृषारे जलपान करी सानंदे होइण बिहरी प्रिया संगते क्रीड़ा करी सानंद होइण बिहरी वृक्ष छायारे बाली कूदे सारस बसिला आनंदे क्षण मात्र के निद्रा गला पत्नी ता पासे बसिथिला शुण हेथु अनंतरे अइला एकई बानरे अति हि विरूप मर्कट भोगे हेउछि छटपट आसी मिलिला नदी कूले देखिला सारस को डोले क्षुधारे आरत होइला उपरे माड़ीण पड़िला भये सकल पक्षी माने पलाई पशिले कानने देखिण घरणी ताहार विलाप कला कपार कांदई निज पति चाहि सारस उठिला चियाही देखिला उपरे ताहार माड़ीण बसिछि बानर सारस बोइला हे छाड़ तू कपी अटू बड़ राढ़ बियथे न मार तू मोते कथाए कहिबि मु तोते तोहर नुहई मु दोषी किम पाई
धरी छुआ करती जे बण दोषे दोषकारी राजा भी बुझी ताकू मारी न बुझी न करई नाश क्षमा करिबे मोर दोष मोहि तो हर हिता करी तू मोते पकाउछु मारी तोहर नाम मु जाणई जहु जातकेश्वर मुहि शुणिबा नर छाड़ी देला स्वरूप कहसी बोइला पूर्वे के बण जन्मे मुहि तोह मोहर भेट नहीं सारस बोइला हो शुण तो आदि जन्म कथा मान वैदज्ञ नामे कपुरी तहि तु थिलु दंडधारी मुहि पुरोहित ब्राह्मण होइन थिली तो पुरेण तू बड़ खंडपण कलु जन प्रजा को दुख देलु न बुझी दंडिलु लोकंकु मुकत न देलु ताहांकु काळे होइलु प्राणे नाश डगरे नेले जम पास जम देखिण कोप कला मंत्री की चाहिण बोइला कह एहार पुण्य पाप कि धर्म करिअछि नृप राजा आज्ञारे मंत्री दुई तक्षणे पांजी काढिके बोइले शुण दंडधर ए मूढ़ थिला मंचपुर राजा पण रे दिन नेला प्राणी बहु दुख देला न बुझी दंड कहर से सुदया न करइले से लेखिले एही बड़ दोषी जे तुम्ह विचार हुआसी एहा विचारी जम धर्म ए जेओ कला पाप कर्म पृथ्वी रे होइण नृपति ए जेबे कला कनीति तहि कि साप एबे पाऊ समय नरके पड़ी थाऊ पकाई रौरव नरके तक्षणे नेले जमदूते नरके अइले पकाई केते हे काल गला बही तहु बाहर करी आनी मर्कट जीव कले पुणी तेणु तू बानर होइलु तू मोते चिन्हि न पारिलु शुणी संतोष दंडधारी प्रशंसा सार सबु करी वचन कहई मधुर पूर्वे तू अटु गुरु मोर एबे होइलु मोर गुरु भेटिली पूर्वर भाग्यरु तो पादे मोर नमस्कार बोलिण सिरे देला कर पुणी कृत्य कृत्य होई बोलई सार संकु चाही भो प्रभु मोर अनुग्रह आउ कथाए मोते कह पूर्वे प्राणी की देई कष्ट ए जन्मे होइली मर्कट पुणी आगत जन्मे मुनि कि देह पाइबी गोसाई एक कथा कही बहे गुरु शुणिबी तुम्हार मुखरु सारस बोलई वचन कहिबा तुम्हार विधान
ପୂର୍ବେ ନୃପତି ହୋଇଥିଲୁ, ଅଦୋଷେ ପ୍ରାଣୀକୁ ଦଣ୍ଡିଲୁ। ଅନ୍ୟାୟ କଲୁ ତୁ ଅପାର, ଅନ୍ତେ ପଡ଼ିଲୁ ତମ ଘୋର। ଏମନ୍ତେ କପି ଦେହ ବହି, ବନେ ରହିଲୁ ଦୁଃଖ ପାଇ। ଏ ଦେହ ଗଲେ କିଛି ଦିନେ, ଗୋରୁ ହୋଇ ଗୁଆର ଜନ୍ମେ। ଗୋଜନ୍ତୁ ହୋଇ ତହିଁ ଥିବୁ, ଅନେକ ଭାର ତୁ ସହିବୁ। ତଦନନ୍ତରେ ଶୁଣ ତୁହି, ଜନ୍ମିବୁ ହଂସ ଦେହ ନେଇ। ଛାଡ଼ିଲେ ପକ୍ଷୀ କଳେ ବର, ପାଇବୁ ମନୁଷ୍ୟ ଶରୀର। ଶୁଣ ନୃପତି ନର ନାହା, ତୁ ମୋତେ ପଚାରିଲୁ ଯାହା। ଗତ ଆଗତ ଯେତେ କଥା, କହିଲି ସକଳ ବ୍ୟବସ୍ଥା। ଶୁଣି କହିଲା ଶାଖା ମୃଗ, ଯେତେ କହିଲୁ ମୋର ଆଗ। ଏ କଥା ଅଟଇ ସ୍ୱରୂପ, ଭୁଞ୍ଜିଲି ସର୍ବ କର୍ମ ପାପ। ମୋ ଆଦ୍ୟ ଜନ୍ମ ମୁଁ ଶୁଣିଲି, ତୋ ଜନ୍ମ କଥା ନ ଶୁଣିଲି। ତୁ ତ ବ୍ରାହ୍ମଣ ହୋଇଥିଲୁ, କି ଦୋଷେ ପକ୍ଷୀ ଜନ୍ମ ହେଲୁ। ଏ କଥା ବିସ୍ତାରି କହିବା, ଯେଣେ ମନକୁ ପ୍ରତେ ଯିବା। ସାରସ ବୋଲଇ ରାଜନ, ଶୁଣ ମୋ ଜନ୍ମ କଥା ମାନ। ମୁଁ ଯେ ବ୍ରାହ୍ମଣ ହୋଇଥିଲି, ତୋ ସଙ୍ଗେ ଦିନ କାଳ ନେଲି। ମୋ ଠାରୁ ସର୍ବଶାସ୍ତ୍ର ଶିଖୁ, ଗୁରୁ ପ୍ରାୟ ଏକ ମୋତେ ଦେଖୁ। ଦିନେ ତୁ ଧର୍ମ ବାଞ୍ଛା କଲୁ, ମୋ ଠାରେ ଧନ ସମର୍ପିଲୁ। ଲକ୍ଷେ ଭରଣ ଧାନ ଦେଇ, ବୋଇଲୁ ଶୁଣି ମା ଗୋସାଇଁ। ଭୋଗରୁ ଧନ ତୁମ୍ଭେ ନିଅ, ବିପ୍ରଙ୍କୁ ସବୁ ବାଣ୍ଟି ଦିଅ। ମୁଁ ତାହା କଲି ତନ ମତ, ଲୋଭ ବଳିଲା ମୋର ଚିତ୍ତ। ସେ ଧାନ ଗ୍ରହଣ ମୁଁ କଲି, ବିପ୍ରଙ୍କୁ ଗୋଟିଏ ନ ଦେଲି। ତେଣୁ ଲାଗିଲା ମୋତେ ଦୋଷ, କାଳେ ହୋଇଲି ପ୍ରାଣୀ ନାଶ। ଆଣିଲେ କୃତାନ୍ତକ ଦୂତେ, ରାଜା ଛାମୁରେ ଦେଲେ ମୋତେ। ମୋତେ ଦେଖିଣ ଜନ୍ତୁରାଣ, ବୁଝିଲା ମୋର ପାପ ପୁଣ୍ୟ। କୋପେଣ ହୋଇଲା ପ୍ରଚଣ୍ଡ, ବହୁତ ମୋତେ ଦେଲା ଦଣ୍ଡ। ଏମନ୍ତେ କେତେ ଦିନ ଅନ୍ତେ, ସାରସ ପକ୍ଷୀ କଲା ମୋତେ। ଏ ନାରୀ ମୋହର ଘରଣୀ, ପୂର୍ବେ ଅଟଇ ଧରଣୀ। ପରକୁ ହୃଦେ କରି ହିଂସା, ବହୁତ ଚୋରି କଲା କଂସା। ଏ ଯେଣୁ କଂସା ଚୋରି କଲା, ତେଣୁଟି ପକ୍ଷୀ ଜନ୍ମ ହେଲା। ଯାହାର କର୍ମେ ଯାହା ଥାଇ, କେବେ ହେ ଅନ୍ୟଥା ନୁହଇ। ଶୁଣିଣ ସନ୍ତୋଷ ହୋଇଲା, ବାହୁଡ଼ି ନିଜ ପୁରେ ଗଲା। ସାରସ ମର୍କଟର ବାଣୀ, ତାହାକୁ କିଛି କିଛି ଶୁଣି। ହୃଦରୁ ଉପେକ୍ଷିଲି ଚିନ୍ତା, ଯାହା ସେ ଲେଖିଛି ବିଧାତା। କେ ତାହା କରି ବଟିଆନ, ଭୁଞ୍ଜିଲି ଲଲାଟ ଲେଖନ। ଏମନ୍ତେ ମନରେ ବିଚାରି, ରହିଲି କର୍ମକୁ ଆଦରି। ତୁ ମୋତେ ଗଙ୍ଗା ଜଳ ଦେଲେ, କୃତାର୍ଥ ହୋଇବି ମୁଁ ଭଲେ। ଶୁଣି ପଥୁ
କି ଦୟା କଲା ଆପଣା ହୃଦେ ବିଚାରିଲା। ମୋହର ପିତା ମାତା ପାଇଁ ନେଉଛି ଗଙ୍ଗା ଜଳ ମୁହିଁ। ଏ ଜଳେ ସ୍ନାନ କରିବେ ତେବେ ସେ ମୁକ୍ତ ହୋଇବେ। ଏବେ ପିଶାଚ ଦେଖି ମୋତେ କଙ୍କାଳ କଲା ଏ ଯୁଗଟେ। ବହୁତ ହୋଇଲା ବିକଳ ମାଗୁଛି ଦିଅ ଗଙ୍ଗା ଜଳ। ନଦେଲେ ନିସ୍ତାର ନୋହିବ ପୁଣି ମୋହର ଧର୍ମ ଜୀବ। ପ୍ରାଣୀଙ୍କ କଲେ ଉପକାର ଅନ୍ତେ ବସିବି ସ୍ୱର୍ଗପୁର। ଏହାଙ୍କୁ ଦେବି ଗଙ୍ଗା ପାଣି ଆବର ଯିବି ପଛେ ଆଣି। ଏତେ ବିଚାରି ଗଙ୍ଗା ନୀର ନୀଳ ଦେଲା ତାର କର। ପିଶାଚ ହରସ ହୋଇଣ ତୃଷାରେ କଲା ଜଳପାନ। ଥୋକାଏ ନୀରରେ ସିଞ୍ଚିଲା ତେବେ ସେ ମୁକ୍ତ ହୋଇଲା। ସ୍ୱର୍ଗରୁ ଅଇଲା ବିମାନ ବସିଣ ଗଲା ସ୍ୱର୍ଗ ଧାମ। ଲୋମସ ଋଷି ଯା କହିଲା ବେଦ ନିଧିତା ଶୁଣୁଥିଲା। ପିଶାଚ ପିଶାଚି ଶୁଣିଣ ରେବାରେ କଲେ ସେ ସ୍ନାନ। ତକ୍ଷଣେ ସେ ରୂପ ଝାଡ଼ିଲେ ଆପଣା ତନୁ ସେ ପାଇଲେ। ଏ ଫଳ ମାଘ ସ୍ନାନର ଏହାକୁ ପାଳିବ ଯେ ନର। ଏ ଜୀବ ହୋଇବ କାରଣ ତୁ ଯେ ଅନାଦି ନାରାୟଣ। ରେବା ତୀର୍ଥର ଫଳ ଏହି ଏ ବ୍ରତ ପ୍ରତିପାଳ ତୁହି। ଯେବେ ଖଣ୍ଡିବୁ ପାପ ସର୍ବ ତୁମ୍ଭର ଯେଣୁ ପ୍ରିୟ ଭାବ। ତେଣୁ କହିଲୁ ତୋତେ ଏହା ମୋ ବିନୁ ନ ଜାଣୁ ତୁ ତାହା। ଭଣଇ ଦିନ କୃଷ୍ଣ ଦାସ 253 ଶେଷ। इति श्री माघ महात्म्ये महापुराणे उत्तरखण्डे ब्रह्मपिशाच मोक्षणे स्वर्गे अपसरे अग्निका जन्मे लोमसनिज फलकथने नाम 30ोऽध्यायः। 31 श्रीभगवानुवाच कहन्ति देवकी नन्दन ଶୁଣ ଉଦ୍ଧବ ଦେଇ ମନ। ଏଡ଼େ କ ମହିମା ଗଙ୍ଗାର ତେଡ଼େ ପାତ କି ହେଲା ପାର। ପୁରାଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଲା ଆବର କଥାଏ ରହିଲା। ତାହା କହିବା ତ ଅଗ୍ରତେ ଶୁଣ ତୁ ଦୃଢ଼ କରି ଚିତ୍ତେ। ଲୋମ ସହ ବେଦ ନିଧି ଆଗେ ଯେତେ କହିଲେ ଅନୁରାগে। ସେ କଥା ସ୍ୱରୂପଟଇ ଶୁଣିଲେ ଦୁରିତନା ସଇ। ବ୍ରାହ୍ମଣ ଦେବ ବ୍ରତ ଭଣି ଶୁଣ ହୋ ଚିତ୍ର ନୃପମଣି। ଯାହାର ଯେତେ ପାପ ଥାଏ ଗଙ୍ଗା ଦର୍ଶନେ କ୍ଷୟ ପାଏ। ତୁ ଏବେ ଶୁଣ ସିଂହ ରାଜା ଗଙ୍ଗା ତୀର୍ଥକୁ ବେଗେ ଯା ଯା। ପ୍ରୟାଗ ଅଗମ୍ୟ ଅଟଇ ସେଠାକୁ ନ ପାରିଲେ ଯାଇ। ନିକଟେ ଅଛି ଗଙ୍ଗା ତୀର୍ଥ ତହିଁକି ଚଳ ନରନାଥ। ମାଘ ସ୍ନାନ ତ
ଖଣ୍ଡିବ ସର୍ବ ପାପ ତୋର। ଶୁଣି ପିଶାଚ କୃତ୍ୟ କୃତ୍ୟ ବିପ୍ରକୁ କଲା ପ୍ରଣିପାତ। ମେଲାଣି ମାଗି ତହୁଁ ଗଲା ଗଙ୍ଗା ତୀର୍ଥରେ ପ୍ରବେଶିଲା। ରହିଲା ସାହାଡ଼ା ବୃକ୍ଷରେ ଚଳେ ସେ ନିଶି ପ୍ରଭାତରେ। ଗଙ୍ଗା ଜଳରେ ନିତ୍ୟ ସ୍ନାନ କରଇ ଶିବ ଦର୍ଶନ। ସହିଲା କ୍ଷୁଧା ତୃଷା ଦୁଃଖ ମନରେ ନ ହୋଇ ବିମୁଖ। ଏବେ ମକର ମାସ ଶୀତ ହେଲେ ଜଡ଼ିତ ହୁଏ ଗାତ୍ର। ତହିଁକି ନ କରଇ ଭୟେ ଶୀତେ ଶରୀର କମ୍ପୁଥାଏ। ଘଡ଼ିଏ ରାତ୍ର ଥାଉ ଉଠି ଜଳେ ବୁଡ଼ାଇ ଶିର ଗୋଟି। ଏହି ପ୍ରକାରେ ପ୍ରତିଦିନ ଗଙ୍ଗାରେ କରଇ ସ୍ନାନ। ମକର ମାସ ଶେଷ ଯାଏ ସ୍ନାନ କଲା ସେଠାଏ। ଖଣ୍ଡିଲା ଗତ ଜନ୍ମ ପାପ ଛାଡ଼ିଲା ପିଶାଚ ସ୍ୱରୂପ। ତକ୍ଷଣେ ଦିବ୍ୟ ଦେହ ଧରି ସାନନ୍ଦ ହେଲା ଦଣ୍ଡଧାରୀ। ଗନ୍ଧର୍ବ ଯକ୍ଷ ବିଦ୍ୟାଧାରୀ ବିବିଧ ରଙ୍ଗେ ନୃତ୍ୟ କରି। ଢାଳନ୍ତି ଆଲଟ ଚାମର ବେଢ଼ିଅଛନ୍ତି ସର୍ବଶୂର। ଅମର ଭୁବନକୁ ଗଲା ଦେବଙ୍କ ଆସ୍ଥାନେ ବସିଲା। କହନ୍ତି କମଳ ବିଳାସ ଶୁଣ ଉଦ୍ଧବ ଦିବ୍ୟ ରସ। ଚିତ୍ର ନୃପତି ମୋକ୍ଷ ହେଲା ସେ ଯାଇ ସ୍ୱର୍ଗରେ ବସିଲା। ଏଠୁ ଅନନ୍ତେ କଥା ଶୁଣ କହିବା ତୋହର ଆଗେଣ। ଲୋମ ବଚନ ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ହେ ବେଦ ନିଧିଚତି। ଚାଲ ସମସ୍ତେ ଆମ୍ଭେ ଯିବା ପ୍ରୟାଗେ ସ୍ନାନ କରିବା। ଏମାନେ ସାପରୁ ତରିବେ ପିଶାଚ ସ୍ୱରୂପ ଛାଡ଼ିବେ। ପାଇଲେ ନିଜ କଳେବର ଚାଲ ହେ ବିଳମ୍ବ ନ କର। ସମସ୍ତେ ସନମତ କଲେ ପ୍ରୟାଗ ତୀର୍ଥକୁ ଚଳିଲେ। ଲୋମସ ବେଦ ନିଧି ଋଷି ଆବର ପଞ୍ଚ ଶୁଭ୍ର କେଶୀ। ଅଗ୍ନିକା ସହ 8 ଜଣ ମିଳିଲେ ପ୍ରୟାଗ ତୀର୍ଥେଣ। ସେଦିନ ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ଆସିଅଛନ୍ତି ସର୍ବଜ୍ୟୋତି। ବ୍ୟାସ ନାରଦ ମାରକଣ୍ଡ ଶୁକ ଦୁର୍ବାସା ତହିଁ ରୁଣ୍ଡ। ଅଗସ୍ତି ଭୃଗୁ ପରାଶର ଅଙ୍ଗିରା ସଂଜ୍ଞ କରୁଚିର। କଣ୍ଡୁ କପିଳ ଧୂମଜତି ଋଷ୍ୟା ଶୃଙ୍ଗ ହିଁ ଆସିଛନ୍ତି। ବିଶ୍ୱାମିତ୍ର ହିଁ ବାଲ୍ମୀକ ଜନବ ଆଦି ଅଷ୍ଟବକ୍ର। ପୁଣି ହିଁ ଭରଦ୍ୱାଜ ମୁନି ସଙ୍ଗତେ ବହୁ ଋଷି ଘେନି। ସମସ୍ତେ ଲୋମସକୁ ଦେଖି ମନେ ହୋଇଲେ ମହାସୁଖୀ। ଯେ ଯାହା ମାନ୍ୟ ଧର୍ମ କଲେ କୁଶଳ ପୁଛା ପୁଛି ହେଲେ। ରହିଲେ ତୋଷ ମନ ହୋଇ ବଞ୍ଚିଲେ ଫଳ ମୂଳ ଖାଇ। ସମସ୍ତେ ପ୍ରୟାଗର ତୀର୍ଥେ ସ୍ନାନ କଲେ ଯେଝା ମତେ। ପିଶାଚ ପିଶାଚୁଣୀ ଯାଇ ସେମାନେ ସ୍ନାନ
ଲୋମସ ବୋଇଲେ କଗିର ଶୁଣ ସକଳ ମୁନିବର। ଏଥିରେ ପୂର୍ବ ଦେବ କାଶୀ ମାଘ ସ୍ନାନ କଲେ ଆସି। ତେଣୁ ସେମାନେ ଧର୍ମ ପାଇ ଅଛନ୍ତି ଅଜ୍ରାମର ହୋଇ। ହୋଇଲେ ଅତି ବଳିୟାର ମାଇଲେ ତ୍ରିପୁର ଅସୁର। ରୂପ ଦିଶିଲେ ଅତି ଶୋଭା ହୋଇଲେ ପାର୍ବତୀଙ୍କୁ ବିଭା। ଜାଣନା ପୂର୍ବେ ବେଦପତି ମାଘ ସ୍ନାନ କଲେ ଏଥି। ହୋଇଲେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କରତା ଜଗତ ଜନଙ୍କର ପିତା। ଏହି ତୀର୍ଥରେ ଭଗବାନ ଆସିଲେ କଲେ ମାଘ ସ୍ନାନ। ତେଣୁଟି ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ପାଇଲେ କମଳାପତି ବୋଲାଇଲେ। ଏତନ ଶୁଣି ସର୍ବ ଋଷି ତୀର୍ଥକୁ ବହୁତ ପ୍ରଶଂସି। ମାଘ ସ୍ନାନ କରି ସାରି ଯାଇ ଦେଖିଲେ ତ୍ରିପୁରାରି। ଯେ ରୁଦ୍ର ନାମ ଷୋଳଟଙ୍କ ତାହାଙ୍କ ମହିମା ଅନେକ। ତାଙ୍କୁ ସେ ଦର୍ଶନ କରଇ ସେ ସର୍ବ ଦୁରିତ ହରଇ। ତାହାଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିନ ଅଇଲେ ସର୍ବ ଋଷିଗଣ। ଚଞ୍ଚଳ ଚିତ୍ତ ସ୍ଥିର କରି ଧ୍ୟାନେ ବସିଲେ ତପଚାରି। ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ମନ ଦେଇ ତପସାଧିଲେ କଷ୍ଟ ସହି। 3 ଦିବସ ଏ ପ୍ରକାରେ କରନ୍ତି ସର୍ବ ମୁନିବରେ। ମକର ମାସ କରିଲେ ସ୍ନାନ ପ୍ରୟାଗରେ କଲେ। ଅଧିକା ବିକଶିଲା ପୁଣ୍ୟ ସିଦ୍ଧ ହୋଇଲା ତପମାନ। ପିଶାଚ ପିଶାଚୁଣୀ ମାନେ ସ୍ନାନ କଲେ ସେହି ସ୍ଥାନେ। ସେମାନେ ପାଇଲେ କାରଣ ପାପୁ ହୋଇଲେ ପରିତ୍ରାଣ। ଛାଡ଼ିଲେ ପିଶାଚ ଶରୀର ପାଇଲେ ନିଜ କଳେବର। ରୂପେ ସହସ୍ର ଗୁଣେ ବଳି ସୁନ୍ଦର ଦିଶିଲେ କବାଳି। ଅଗ୍ନିକା ମହାଶୋଭା ପାଏ ଦିଶଇ କାମ ଦେବ ପ୍ରାୟେ। ମନରେ ଅନଳ ହୋଇଲା ପିତାଙ୍କୁ ନମସ୍କାର କଲା। କଲ୍ୟାଣ ବେଦ ନିଧି କଲେ ପୁତ୍ରଙ୍କୁ ଚାହିଣ ବୋଇଲେ। ଲୋମସ ଋଷିଙ୍କ ପ୍ରସାଦେ ମୁକତ ହେଲ ପ୍ରମାଦେ। ତାହାଙ୍କୁ ନମସ୍କାର ହୁଅ ଚରଣେ ଗଡ଼ ଖାଲି ସୁଅ। ଶୁଣି ଅଗ୍ନିକା ବେଗେ ଗଲେ ନମିଲେ ମୁନି ପାଦ ତଳେ। କଲ୍ୟାଣ କଲେ ମୁନି ବର ଆରୋଗ୍ୟ ହେଉ ତୋ ଶରୀର। ପଞ୍ଚକନ୍ୟା ଏକର ଯୋଡ଼ି ଲୋମସ ଚରଣରେ ପଡ଼ି। କଲ୍ୟାଣ କଲେ ମହାଜତି ଉଠ ପୂର୍ବ ରୂପବତୀ। ତୁମ୍ଭଙ୍କୁ କାରଣ କରିବା ଦେଣ ଅଗ୍ନିକାକୁ ବିଭା। ଶୁଣି ଯୁବତୀ ମାନେ ରୋଷ ଅଗ୍ନିକା ମନରେ ହରସ। ସେ ସ୍ଥାନେ ଯେତେ ଋଷି ଥିଲେ ଅଗ୍ନିକି ନମସ୍କାର କଲେ। କଲ୍ୟାଣ କଲେ ତପଶିଳେ ଥାଓରେ ବାଳକ କୁଶଳେ। ଯୋଗେଶ ମହାତପ
परम ब्रह्म भेट पाओ। पंचक न्याये पुणी गले ऋषि मानंकु ओळगिले। कल्याण कले सर्वजाति प्राप्त हुआ दिव्यपति। स्वामीर सौभागी हुआ शुभेण दिन कालनीय। लोमस बोलन्ति वचन शुणत कळ तपी गण। एहांकु विवाह कराइबा कन्याक बांछा पुराइबा। संसारे आम्भ कीर्ति थाउ ऋषिए बोइले ताहेउ। बोइले खोज भल दिन करिबा विवाह विधान। नारद बोइले कहिबा होइब जेउ दिन विवाह। कुंभ शुक्ल एकादशी पड़िछि विवाह लग्न आसी। सेदिन तुम्भे विवाह कर एथिरे विलम्ब न कर। समस्ते सनमत कले ए कथा जोगाई बोइले। एमन्ते केते दिन गला विवाह लग्न प्रवेशिला। आपणे वेद निधि जाई विवाह विधान भियाई। पंचकन्याଙ୍କ तात मात पाशକୁ पठाइले दूत। जेतने बारता पाइन आसी मिलिले तत्क्षण। विधि छायादि कराइले श्रीफल घृत अणाइले। पुष्प तण्डुल दुर्वाक्षत आनिले नवतन वस्त्र। अग्निका परवेश होई बेदीरे बसिला कजाई। पंच युवती कन्या बेशे बसिले अग्निकार पाशे। बरर पांचटी आंगुली धरि अछन्ति पंचबाली। समस्ते बेढिण बसिले नारद विवाह वाक्य कले। कुशबंधन नेई कले युवती अर्घस्थली देले। बन्दान्ति देई हुळहुळी मथा पोतीण छन्ति बाळी। अग्नि मुखरे कले होम सारिले विवाह विधिमान। तक्षणे फेई कुशगंठी सेठारु बर कन्या उठी। सबु ऋषिଙ୍କ पाद तळे बर कन्याए ओळगिले। कल्याण कले मुनिगण सुखेण थाओ छ जण। वेद निधिंकी डाकी करी बोलन्ति सर्वतपचारी। जाओ हे पुत्र बधू घेनी जान्तु कन्याଙ୍କ जननी। तुम्भे त गले आम्भे जीवु आउ किं पाई एथि थिबु। सानंद वेद निधि शुणी मुनिଙ୍କୁ मागन्ति मेलाणी। हन्दोळ मानंके बसाई पुत्र बधूଙ୍କୁ घेनी जाई। आनंदपुरे प्रवेश होएण रहिले हरस। शुण हे एथु अनंतरे मुनिए थिले प्रयागरे। जे जाश्रमकु गले पुणी तप आश्रय कले। लोमस गले तहु चली मेरु शिखरे जाई मिले। कहन्ति पुरुषोत्तम शुण उद्धव देई मन। देख पिशाच होइथिले माघ स्नाने मोक्ष हेले। उद्धव हेतु करिथिबु माघ स्नान न छाड़िबु। संसारे जेते व्रत करी एथकु केहु नुहे सरी।
ଏ ମାଘ ମହାତମ ଗ୍ରନ୍ଥ ଶୁଣିଲେ ହୋଇବ ମୁକତ। ଦରିଦ୍ର ଯଦ୍ୟପି ଶୁଣଇ ଅବଶ୍ୟ ଧନବନ୍ତ ହୋଇ। ଯେ ଅବା ପୁତ୍ରିକ ବାଣୀ ସେ ଯେବେ କର୍ଣ୍ଣ ପଥେ ଶୁଣି। ନିଶ୍ଚୟ ଲଭନ୍ତି ସନ୍ତତି ପୁଣି ନ ଥାଇ କ୍ଷମ ଭୀତି। ରୋଗୀ ଶୁଣିଲେ ଚରିତ ରୋଗରୁ ହୁଅନ୍ତି ମୁକତ। ଉଦ୍ଧବେ କହେ ଗୋପୀନାଥ ଭଣେ ନୃସିଂହ ଦାସ ସୁତ। ପାମର କୃଷ୍ଣ ଦାସ କହି ହରି କରିବେ ମୋତେ ତ୍ରାହି। ସୁଜନେ କର ଏହି ବ୍ରତ 133 ସମାପତ। इति श्री माघ महात्म्ये महापुराणे उत्तरखण्डे श्रीकृष्ण उद्धव संवादे माघ स्नान फल कथने पिशाच पिशाचि मोक्षण अग्निका पंचकन्या सह विवाहे लोमसादि निजाश्रम गमने नाम 31 भीमस्यापि रणे भङ्गो मुनेरपि मतिभ्रमः यदि शुद्धमशुद्धं वा मम दोषो न विद्यते। इति श्री माघ महात्म्य पुराणम् सम्पूर्णम्।